तो संगवारी हो, आज प्रकृति के हवा के आनंद लेथन हमन। अब गर्मी में अति जगत भाई शर्ट ल खोल दे, काय करही बेचारा हा। सरपंच, त साग कैसे हे, मिठात हे? ठीक है, ठीक। अति मोरो निकल गे संगवारी हो, देख सकत। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग म आप सबके स्वागत हे संगवारी हो। जे मेर ला ब्लॉग छूटे रहिसे, ओही मेर ला फिर ब्लॉग ला चालू करत हन। अभी तो वहीं छन, देख सकत हन, अंदर वंदर नहीं होय न, समय लगभग हो गे 10 बजे। एक ठा बुतरू हावय, ते आत हे, आत हे कहत हे संगवारी हो, अब का दुख ला कही। अभी देख सकत हे, स्पेशल बने हमन के सूखा कलेरा आलू के सब्जी। अभी चावल निकलत हे, कैसे सरपंच? हाँ, निकलत हे। मजा आत हे न गाड़ी में आए त? ठीक लगत हे, अच्छा है। अब खाना निकलत संगवारी हो, जगत भाई थोड़ा लेट में खाहाँ कहिसे। अब मैं कूलर के तीर ला नहीं छोड़त संगवारी। का अभी देख सकत हो, बाल फर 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 उड़ियात हे, मजा आ जात हे ठंडा ठंडा कूलर में गाड़ी के। आज एक्स्ट्रा सोना पड़े। हाँ, आज एक्स्ट्रा 8-9 बजे उठे हन संगवारी, का बा चैन के नींद, ठंडा ठंडा हवा में घर कस फीलिंग आत हे। अभी हेमलाल तो खाना निकालत हे, खाबो तहाँ। अब देखा, ओकरे इंतजार हे हमन ला, गवर्नमेंट पर्ची ला अभी बात करे हन, सीधा गेट म ही, त गेट म ही त गार्ड बताया ही तुमन ला कि चला एंट्री करवावा कि तुमन के गवर्नमेंट पर्ची आगे करके। तब ओकरे इंतजार हे संगवारी हो, देख सक चपचपहा बने हे मस्त। खाना चलही संगवारी हो, हमन आगे बतात हन, अब अंदर अंदर जाबो तेला। एती देख सकत हो, निकल गे। क्या खा सरपंच? ठीक है ना? ठीक। एक नंबर। मस्त है। तो हेमलाल तो खुश हे, कैसे हेमलाल? हाँ, बगरा कर ये हो, जात हन हमन अंदर, एती देख सकत। सामने में है जगत भाई के गाड़ी, एकर पहली अंदर होथे तेकर मोर ह। एती गाड़ी वाड़ी मन निकलत हे। अंदर जाके बतात हन संगवारी हो, कति मेर कांटा होथे, कति मेर खाली होथे। तो अंदर तो आ गए, लगभग अंदर आए हमन ला 1 घंटा हो गए। एती देख सकत हे, कांटा में लाइन लगे हन। ये देख गाड़ी कांटा होथे, अउ कांटा हो गए, भैया निकालही अब गाड़ी ला। तेकर बाद ये दू ठा गाड़ी, तहाँ ये जगत भाई के गाड़ी हे, तहाँ हमन हन। तहाँ कांटा वाटा करवा के पहुँचबो, तिरपाल वाल ला भी खोले ला लगही संगवारी हो। नहीं आ रही, तहाँ बताही लेबर मन कति मेर खाली होही तेला। आओ। कैसे वर्दी लगाए, समय नहीं लगाए संगवारी हो। ये लगाए देख सकते। वर्दी लगाए लेके। गेट म दिस हे मन ला। तुहू मन के अलग पास बनिस हे, सरपंचों के नया बनिस हे, थोड़ा लेट लागिस होही सरपंच के, है ना यार? हाँ। बैनर ला कांटा करत हे ते मशीन में। ते दे गाड़ी चढ़े रहतिस नहीं तो कंटेनर ला लगा दिस, अब वो 5 मिनट समय खाही। कांटा हो पाही तब कंटेनर उठाए। भाई के गाड़ी देख सकत हे, कांटा में लग गए। ये दे कांटा करवात हे भाई। ये दे देख सकत हे गाड़ी, कंटेनर वाला नया गाड़ी आहे, एक नंबर। मस्त संगवारी हो, देख सकत हे नजारा ला, एती तो कंटेनर के भरमार पड़े हे। एती बाजरा खाली होथे वाले। ये बाजरा ले का हे, अरे खाली होथे, देख सकत हे, नीचे में गंवाए भी हे रे। कैसे देखत हे जगत भाई, देख सकत हे। देखो, कांटा वाटा करके तो आगे ना हमन गोडाउन मेरा। अभी तो कंटेनर में नहीं, गोडाउन में खाली होही जैसे लगत हे। ये मेरा, ये देख सकत हे, सरपंच की गाड़ी हे जगत भाई के। एती मोर गाड़ी लग गए। ए मेरा, एती देख सकत हे, एती कंसल जीजा के गाड़ी खाली होथे। तो हमन सोचेन ये मेरा बात करेन तो वहीं अंदर घुसा दो करके बोलिस हे। तो ये मेरा अंदर ले आए। हमन सब राइस हे, देख सकत हे, चावल हे सब। दे, हम पता नहीं काय बोरी जैसे लगत हे, कुछ भी हे। बाकी चावल अउ खाली होए होए हे, यहाँ देख सकत हे, देखो, चावल मन हे सब। अउ एदे स्टॉक लगत हे, एकर 25 किलो वाला खाली होत हे, आधा लगभग हो गए, देख सकत हे एकर गाड़ी के। तभी मेरे होही हमन के कंफर्म हे। काय काय करत हा का? वो मन कहाँ हे? आए। कहाँ गिस हे मन? उधर तो बैठे हैं बाहर में। कहाँ से आ गए? लौकी भुंजिया तो है। देख सकत हो संगवारी हो, चलत हे तबाही। नहीं का? लौकी भुंजिया, हमन के कलेरा आलू हे। हैं? कलेरा आलू बनाए हे। सूखा घूम के। हाँ। भेज देन, तोर चेला कहाँ हे? भेजहा तोर चेला ला। भाई के भात हो, मैं थोकन महू खा लहूँ। तो संगवारी हो, एती गर्मी बड़ हे, पसीना काबर दमकत हे रूम ह पूरा। अरे मतलब देख सकत हा रंगा बिल्ला मन ला, यदि आए आके मोबाइल चलात हे। कैसे सरपंच? तोर वर्दी कहाँ हे? 3000 फाइन काटही, जान डारबे। हाँ, हाँ। वो देख आए हैं, हेमलाल ला छोड़े हो। यदि हेमलाल ला दे हे वर्दी, देख सकत हा। ये थोड़ा डिंगर आदमी, वर्दी पिन के रबे त चिन्हारू मिलबे के हे ना गा। तो कट वाला भैया जी, कट तो आपका गड़बड़ा गया है ना, बाकी सब ठीक। कैसे गा, भात वात खायस गा दऊ? हाँ, खा डाले। काय देखा सकता? इंस्टाग्राम। नहीं, नहीं, उसमें काम नहीं करूँगा मैं। हाँ, इसने काम में ध्यान रहे, बढ़िया गाड़ी वाड़ी सीख अभी। हाँ। अब कौन जानी ता, वो तो चांदी के चैन पिंधे हस ता, वो उसने वाला थोड़ी है। नहीं। गिफ्ट वाला। विशाखापट्टनम में नहीं होई गा, गाँव कोती होई भले। नहीं तो गाँव कोती नहीं गा। नहीं। उसने कहाँ काम करे? अब दो तो पुसौर, पुसौर मछियारा काय कहते के? ओए, बातचीत चलत हे का यार? हैं? बातचीत चलत हे, थोड़ा बाल ला सीधा कर ले। कैसे? अभी भी ब्यूटी पार्लर ले आत हे, देख सकत हा, फेशियल करवा के पूरा गोरिया गोरिया दिखत हे हेमलाल ह। नहीं हेमलाल? कैसे? त संगवारी हो, अभी लेबर वेबर सब तो शिफ्ट चेंज हे, त लंच करत हे कदे बा। बाकी आही तहाँ खाली वाली होही। का कहत हो? राइस वाला है। हाँ। बोलो। तिरपाल खोले बर कहत हे संगवारी हो, देख सकत हो। अच्छा, कैसे गा? जल्दी चल, जल्दी खाली हो जाए। दे हमू ने देख, हमन के थोड़ा टाइट हे, बंधा हे संगवारी हो, ते ह नहीं निकले करे वो। ये दे सील भी लगा हे, देखत हे। चोरही झन के कतके शक रथे ड्राइवर मन ऊपर। का ल करिहा संगवारी हो, देखो तो धूल डस्ट हे। से लागत हे दे में दे पार हे ना, टन बैग दे, टन बैग मन खाली हो हे। चल गा, चढ़े का ना? त संगवारी हो, अब तिरपाल वा खोलबो, देख सकत ह बहुत उमकत हे हरिम, ये रूम हे। काबर कि टीन के देख सकत ह पूरा एग्जॉस्ट लगे हे, किंदरा हे ताले। त तिरपाल वा खोल के बतात हे ना, बाकी खाली वाली बीच में होही होय बा, लेकिन कतना टाइम होथे, का हे, कैसे हे। अरे हो, देख सकत ह गाड़ी खाली होथे, हमन वीलॉग वाला। खरीदारी से खाली करे के। त कका खुश हस, खाली होथे ना? ठीक, बहुत। तो देख सकत ह, जस्ट अभी चालू करिस हे, आधा चली हो गए, कते गर्मी। अरे बंदा देख सकत ह, गाड़ी खाली करवात। ठीक। कैसे का? वन। संगवारी हो, जैसे वीडियो बनाया, पीछे में खाली होइस हे तो चालू। पसीना ल देख सकत हे, देखो, इतना पसीना हे, इतना गर्मी हे ना, एकर अंदर गर्मी ला, हवा एक नहीं कहूँ मिल रहा, तेकर सेती संगवारी हो, आगे मैं कूलर में रहा, हाल थोकर राहत मिली। आहा, हे दे। ही थोड़ा बहुत संगवारी हो, तब खाली होत हे, 1-1.5 घंटा लगही खाली होही हे। फिर कहाँ प्रोग्राम हे, अभी तो बात नहीं करेन सुमन भैया ला, जैसे प्रोग्राम मिलही तहाँ बतात हूँ। त संगवारी हो, गाड़ी तो अच्छा से खाली हो गए, अच्छा लगिस हे। कल खाली हो जाती तब अच्छा लगतिस, बाकी प्रोग्राम वहाँ तो नहीं है अभी बोलत हे, जो भी है कल पता चलही। और कल शायद संडे, अब देखा लोड हो जाथे त ठीक है। तो खाली वाली करके कांटा भी होगे, फाइनल होगे, माल ओके है हमन के। हेमलाल गिस रिसीविंग बा, गाड़ी ल मैं लगा दे हूँ पार्किंग में, एती देख सकत हे। ये देखो पार्किंग में गाड़ी मन सब लगे हे। एती ये दे कौशल सेठ के गाड़ी लगे हे जीजा के। एती ये देख सकत हे सामने गेट है। ये देखो, ये में लाए रहेन 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर। और गाड़ी मन एदे टेलर निकलत हे, गाड़ी हे, एदे चेक करत हे, देख सकत हे, देखो। बाकी तो एती देख सकत हे, गाड़ी वाड़ी मन लगे हे एती, पूरा कंटेनर के मन के पूरा नज़ारा है, देख सकत हे, बहुत सारा कंटेनर है। तब हेमलाल रिसीविंग करवा के ही जो भी है पैसा रिसीविंग के 70 रुपया टन में लेथे, लगभग 2450 के 700 लेबर मन ल देहन। लेबर मन 15 रुपया टन म लेथे, लेकिन अभी ये 25 किलो वाला बोरा रहिसे ना, त 20 रुपया टन म लगिस, लेइसे। काबर 50 किलो वाला रथे, 700 खाली करे बर लागथे। अब 25 किलो वाला है, त मन 1400 खाली करिसे ना, तेकर नाम से 5 रुपया ज़्यादा लेथन। कही चल ठीक है, कोई बात नहीं करके 700 तो मेर दे देहन, हेमलाल ल 2500 दे के भेजे हम। अब रिसीविंग करवावा कही, त हमन जाबो संगवारी हो नहाए। अब कल के नहाए नहीं है, नहाना बहुत जरूरी है। तो संगवारी हो, लगभग बज गए 7:30, 8 बजने वाला है संगवारी हो। अब अभी रिसीविंग होत हे, सोच सकत ह, नहाए के भी हमन ला समय नहीं मिलिस। काबर एमन ए दे जात हे, देख सकत ह, ए दे, जस्ट ए दे हेमलाल पुल को देवा। ओमन ओ गेट से बुलकही का देवा, अउ ओ गेट से ओमन पार करही त हमन के गाड़ी संगवारी, गाड़ी में जान नहीं दे संगवारी हो। अभी जगत भाई गाड़ी स्टार्ट हो गए, महूँ स्टार्ट करत हूँ। और लगभग हमन ला 3 से 4 घंटा रुके लाग गए संगवारी। अतना टाइम में नहावा डारतेन, लेकिन हेमलाल सोचेन कि ओमन अही त एकर साथ जाबो, अब हमन नहा डारबो तो ओमन ला दुख लागतिस। अब देखत हन वो मेरा का बोलथे, सरवन मेरा जात हन, सरवन 1 मेरा, और मेरा कौशल जी जग ड्राइवर चल दे। अब देखत हन ओमेर नहाए वाला व्यवस्था रही तो ओमेर नहाबो संगवारी। निकल गए गेट से, देख सकत हन। और जगत भाई की गाड़ी वहाँ दे पहुँच गए, देख सकत हन। अरे मेरे गार्ड ला पर्ची देना है मोला। वो देखो गार्ड ला देख सकत हन। एक गाड़ी के लोग ले थोड़ा पर्ची वर्ची तो दे डारे संगवारी हो, जो थोड़ा बहुत रिसीविंग है मेरे है देवा। अरे आगे हम जगत भाई मन गाड़ी खड़ा करत है। और गैस ला कति में करे हन, ताला मारे हन। और तिरपाल ला पीछे के भी मोड़ना है संगवारी हो। और आगू में जगत भाई गाड़ी खड़ा हो गए कथे, वाह, मेरे महू खड़ा करहा। फिर वो अंदर में तिरपाल डालथन, ओला मोड़ना भी है। और ये आसपास में गैस ला रखे है हमन के, तीनों गैस एक जगह हवा, 7415, और एक मतलब ये बोलते हैं 2898 और मोर 2874। तीनों गैस है संगवारी हो, गाड़ी तो जगत भाई के लगे करे। लगभग बीच कोती रखे है, ओमन लेके ही या ले डारे होही। तेरे गाड़ी ले मैं लगा था महू, जस्ट अब तिरपाल वाल मोड़बो, तहाँ सरवन 1 मेर जाबो संगवारी। ये दे जगतो भाई तिरपाल देख सकत ह। ये दे वा, हवाई पीछू में जथर कथर। संगवारी हो, आ गेन हमन सरवन 1 मेरा। ये देख सकत ह। ये तो जस्ट सामने है, मतलब ये ह रेलवे वाला है, और दो गाड़ी को पार कर दो। ये दे मोर गाड़ी लगे है, अरे सरपंच मन के गाड़ी लगे है। एमन चावल ला बनात हे, कैसे गा? चावल ले मन बनात हे, सिक्स पैक बतात हे, देख सकत ह मोर जगत भैया दो। Six pack, six. ठीक, ठीक। और सरपंच कैसे मुचमुचात हे, वो देख सकत ह। एती चावल ला बनात हे हेमलाल हा। और जस्ट सामने है टोल। अरे गाड़ी में लाइन लगे, देख सकत हो, टोल के बगल, जस्ट आगे अच्छा टोल है। तो खाना वाना तो बनत हे संगवारी हो, खाना वाना बनही त खा वा के आराम करबो। अब बालको के पेट नहीं भरा संगवारी हो, 3 से 4 दिन में खाली होथे, बालको के मजा नहीं आए। ओकरे बाद सोचत हवा कि अरविंद के चांपा के भरबो, बेशक एती एक दिन खड़ा होके लोड करबो तो समझ आ जाही, ओती जाके 3 दिन 4 दिन खड़ा रहथन ते नहीं मजा आए, ओकर नाम से ना। कल हो जाही ठीक है, नहीं तो परसों होही ठीक है, लेकिन चांपा के लोड करिहा संगवारी हो। तब देखत हन कल प्रोग्राम मिल जाही तो अच्छा है, खाना वाना तो बनत है, सब्जी बनत है हमन के, आलू बरी बनही ता ठीक है या आलू लौकी बनही ता ठीक है, मतलब कुछ सब्जी उब्जी नहीं मिलत है। संगवारी हो, ओमे ठंडा ठंडा हवा में बैठे रहे तो बढ़िया लागत रहिसे, लेकिन ज़्यादा टाइम ला अब नहीं बैठा कहे, चाटी वाटी दुनियादारी जानथा ना। रात के समय परदेस में हवन। अब एती देख सकत है, एती बड़ी, एती आलू, टमाटर, मिर्चा, अउ लहसुन नहीं काटे हस का? अच्छा, वो तीर में है, एदे लहसुन है संगवारी। स्पेशल बनत है आज कोको, देसी कोको देख सकत है, बढ़िया लागथे कुकरी कस। हेमलाल, आड़ गमनून फूटे तो लेकिन नहीं रिकॉर्ड। बड़ बुता करे संगवारी हो आज हेमलाल हा, देख सकत है बेचारा। अब का करिहा, अब गुस्सा वो लागथे वो जो रिसीविंग करने वाला ऊपर नहीं आ रही, ये नहा खोर सब डारतन भाई हमन। का करिहा, गाड़ी लाइने एडजस्ट करे लागथे। तब एती बनत हे संगवारी हो सब्जी। हो आज प्रकृति के हवा के आनंद लेथन हमन। अब गर्मी में एती जगत भाई शर्ट ल खोल दे, काय करही बेचारा हा। सरपंच, त साग कैसे हे, मिठात हे? ठीक है, ठीक है। एती मोरो निकल गए संगवारी हो, देख सकत हो थोकन रसा। ए जरूरी चीज, मिर्चा के अचार बोरे हे, देख सकत हो सरपंच बेचारा हा अउ जगत भाई हा। एती हेमलाल पापड़ ले हे एक ठे देवा। अउ वो झाड़त हे हदरहा पापड़ ला दो एक झा कट वाला हा। त कैसे सरपंच, सब ठीक? हवा एक नंबर, मजा आ जात नहीं। त बहुत शुरुआत करत हन संगवारी हो। ए, अरे देख सकत ह खाना मोर, महू सान के शुरुआत करत हन, तो कदो देख सकत ह, से नहीं चलत हे। बाकी कुकरी कस लागत हे बरी ह संगवारी हो। नहीं गा? मजा आ गे। तो संगवारी हो, आ गेन खाना वाना खा के गाड़ी में कतेवा। बढ़िया मजा हो गे खाना आज के। तो गर्मी में तो हालत बेंड हो जात हे संगवारी हो, का करिहा। विशाखापट्टनम में छत्तीसगढ़ से डबल तिबल गर्मी करथे इहाँ। लेकिन कैसे करिहा, हो गे जो भी। अब कल देखत हन प्रोग्राम अच्छा से मिल जाही त ज़्यादातर चांपा के ही भरे के कोशिश करबो, अगर नहीं मिलही तो देखबो कतेवा। कल के डेट में खड़ा होके, परसों अगर मिल जाही तभो खड़ा होके भरिहा संगवारी हो। तो कल मिलथन नया अंदाज में नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मया दुलार बनाए रहिहा और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहा, दबा के शेयर करिहा, लाइक करिहा और बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भुलाहा, ताकि आगे चल के हमन के नया नया वीडियो आही सब, त सबसे पहली आप मन तक पहुँचय। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।